ਤੁਹਾਨੂੰ ਕਿੰਨੀਆਂ मतलब परेशानियां का सामना करना पैंदा है? बहुत ज्यादा परेशानियां सानू सामना करना पैंदा भरावा। जे खेतां 'ਚ जाइए हाँ ते तां तानू सानू जिमीदार गालां कढदे। अच्छा हुण तेरे सामने देख ला, हुण पानी पियान ले आए आ ते तां कहंदा अपनी मावां नू साइड ते करके रखो। लोग गालां कढदे, हुण भरावा की करिए। भाई गरीब दी कोई जोन नहीं। आ देखो जे तां बेचारे ने सड़क ते पहला इधर छप्पड़ कन्नी करदा सी, सड़क तो छप्पड़ कन्नी करदा सीगा ते ओ बंदा बोल के गया अपनी मावां नू पासे कर ला। ਤੇ ਜੇ ਕਹਿੰਦੇ ਵਾਹਨ ਚ ਤੋੜਦੇ ਨੇ ਅਗਲੇ ਕਹਿੰਦੇ ਵੀ ਤੂੰ ਇੱਥੇ ਸਾਡਾ ਵਟਾ ਪਾਈਆਂ ਪਈਆਂ ਉਹ ਪਾਇਆ ਖਰਾਬ ਹੁੰਦੀਆਂ ਸੜਕ ਤੇ ਤੋੜਦੇ ਲੋਕ ਗਾਲਾਂ ਕੱਢਦੇ ਆ। ਇਹ ਜਾਣ ਦਾ ਜਾਣ ਕਿਹੜੇ ਪਾਸੇ? ਘੱਟੋ ਘੱਟ ਪ੍ਰਸ਼ਾਸਨ ਨੂੰ ਇਹਨਾਂ ਵਾਸਤੇ ਵੀ ਕੋਈ ਸੋਚਣਾ ਚਾਹੀਦਾ।